सेवालाल महाराज की जय। आजो रे सेवाग बापू गोरो माय रे, दयाळा गोरो माय रे। आरती तारी गामा, आरती तारी गावा बापू वेजो साई रे। आजो रे सेवाग बापू गोरू माई रे, दयाळा गोरू माई रे। ए आरती तारी गावा, आरती तारी गावा वेजो सेन साई रे। आजो रे सेवाग बाया गोरो माय रे, दयाळा गोरो माय रे। आरती तारी गावा, आरती तारी गावा बापू वेजो साई रे। सेवाग बापू गोरू माई रे, दयाळा गोरू माई रे। आरती तारी गावा, आरती तारी गावा वेजो सेन साई रे। ए सुरार कांडे मा बाया रमायो बेरा, बापू रमायो बेरा। सासी बासी आरो, खरो बासी आरो, तू तो बचायो छे रे। आजो रे सेवाग बाया गोरू माई रे, दयाळा गोरू माई रे। आरती तारी गावा, आरती तारी गावा वेजो सेन साई रे। ए छोरीरा पारी रो बाया मारो तो पाती, बापू मारो तो पाती। कोना जीवा तोरे, कोना जीवा तोरे कीदो सेवा राजा ते। आजो रे सेवाग बापू गोरू माई रे, दयाळा गोरू माई रे। आरती तारी गावा, आरती तारी गावा वेजो सेन साई रे। आजो रे सेवाग बापू गोरू माई रे, दयाळा गोरू माई रे। आरती तारी गावा, आरती तारी गावा वेजो सेन साई रे। सुई रे राजा रे बापू रुकी रे नावा, दयाळा रुकी रे नावा। सुरी तोरे राजा, सुरी तोरे राजा तो पार काढो भावा। आजो रे सेवाग बापू गोरू माई रे, दयाळा गोरू माई रे। ए आरती तारी गावा, आरती तारी गावा वेजो सेन साई रे। आजो रे सेवाग बापू गोरू माई रे, दयाळा गोरू माई रे। आरती तारी गावा, आरती तारी गावा वेजो सेन साई रे। घाली लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे। देवालंगण आसन पूजन, भावे वाळीन भजेन बा। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे सेवा, हरे सेवा, सेवा भाया, हरे हरे। हरे जेता, हरे जेता, जेता भाया, हरे हरे। हरे सेवा, हरे सेवा, सेवा भाया, हरे हरे। हरे जेता, हरे जेता, जेता भाया, हरे हरे। हरे सेवा, हरे सेवा, सेवा भाया, हरे हरे। हरे जेता, हरे जेता, जेता भाया, हरे हरे। आपण जागे बेस जावणो। हा, खुब्या मामा स्वर्गवास वेन आज 13 दन वेगे। ओरे तेरवीरे निमित्तेती सारी रात भजनेर कार्यक्रम चालो आणि अब अन्नदानेरो प्रोग्राम। येरे उपरिया आए हुए से परगामेती पै पामण, उंदेर सई सेगासण, उंदेर छोरी छपचाबर से ये आए हुए पामणेर घरेवाळे वडीती सेर स्वागत छ। खुब्या मामा एक आसो सुंदर व्यक्तिमत्व वेतो तो हमारे तांडेर माई। भलाई ऊ पिसाती गरीब विय किंवा काही विय, भलाई दारू पीतो विय, परंतु मनक्या खूब आचो वेतो तो। ओरे उदरेर माई ओर दी बाल बच्चा आणि एक छोरी, असो ओरो सुंदर परिवार आणि ओर नाती पोत उंदेर माई ऊ खूब आचे तरीकाती रो, सेती बेटा बोडीती खूब आचे तरीकाती वागो, सेरे माई खूब हसी खुशीती रो। आणि हमार तांडेर माईच कोनी, ये बार तांडेम सुद्धा ओर नाम छ। कूं कतो मनक्यान कनाई रिसेर माई लातो तो कोनी ऊ। मनक्यान कनाई बी हसाडतो तो। मनक्यान कोनी क कनाई हसाडतो तो। ओर वागणूके उपरेन मनक्या से ऊ दिकागो म्हणजे लोग हसते ते, ऑटोमॅटिकच हसते ते। कारण क मनक्याच असो होतो तो। जरी दारू पितो तो पण केनी कोनी काय गाळी गळीच्या कोनी, केनी काय आगाऊ भांडतो तो कोनी, केनी शिवी गाळी कोनी देतो तो, काही कोनी करतो तो, ओरू पितो तो, परंतु सेती एकदम आनंदेर माई रेतो तो, सेती खुशीर माई रेतो तो। काही पिसा रुपया वाळ लोक छ, पिसा रुपया काही कामेर माई आयेनी, मनक्यारो नामच कामेर माई आवच। जेरे सारू ऊ स्वर्गवास वेन चलोगो, आज ओरो नाम छ। आणि ओरे येर उपरिया, तेरवीर उपरिया ओर बालबच्चान हम अतराज काचा, तमार बाप जसो असे सुंदर तरीकाती चलोगो, तम भी दोई भाई छो, तमार एक भेन छ, ओ भेनेन आचे तरीकाती देखो, दोई भाई आचे तरीकाती सुंदरपणेती रो, एकमेकेती विचार लो। आणि तमार बालबच्चा सदा तमार शिक्षण शिकणू, तमारे वाटे चालणू, असे तरीकाती रो, तमार बापेर नाम काढो। अतराज म केतो हुओ, दी शब्द केतो हुओ, अब श्रद्धांजलीरो कार्यक्रम विय, तरी से लोक उठन हुबरे जाओ। हा, महिला मंडळ बेसन रो आणि माटी मनक्या हुबर जाओ। सावधान। ॐ सच्चिदानन्द परब्रह्म पुरुषोत्तम परमात्मा श्री भगवती समेत श्री भगवते नमः। ॐ सच्चिदानन्द परब्रह्म पुरुषोत्तम परमात्मा श्री भगवती समेत श्री भगवते नमः। ॐ सच्चिदानन्द परब्रह्म पुरुषोत्तम परमात्मा श्री भगवती समेत श्री भगवते नमः। श्री भगवती समेत श्री भगवते नमः। श्री भगवते नमः। श्री भगवते नमः। ॐ। हरि ओम्। हरि ओम्। हरि ओम्। ये खुब्या मामान। महाराज की। ज्वालामुखी जगदम्बे मातोश्री की। सदा। बोला शिवशंकर भगवान की, पवन पुत्र हनुमान की, श्री श्री अम्मा भगवान की, दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की। शिव कैलासी, शिव अविनाशी। शिव शंकर भोले साथी रे, शिव बोलो, शिव बोलो रे, नाम ले लो, नाम ले लो, 84 रो फेरो चुका लो रे। हे शिव कैलासी, शिव अविनाशी, शिव शंकर भोले साथ। नाम ले लो। शिव कैलासी, शिव अविनाशी, शंकर भोले साथे। शिव नाम जप वे जाए तारो तप। तू मेरवे यदि मोज माप रे। बोलो सेवालाल महाराज की। ए शिव नाम जप वे जाए तार तप। तू मेरवे यदि मोज माप। दयारो सागर पुरे ईश्वर। राम तेरी नैया लगावत पार। ए छोरा। खांदे बोलो। मोठा देख।